अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु हिकु हक़ीक़त शेयर करणु चाहियां थो अव्हां सां। कुझु ॾींहं पहिरीं मुंहिंजी हिकु बाबे सां मुलाक़ात थी जंहिंजी उमिरि हुई 117 साल या इन खां वधीक हुजे। मूंखे हमेशह वॾड़नि सां कचहरी करण जो शौक़ु हूंदो आहे ऐं उन बाबे जे वेझो वञी उनखे अर्ज़ु कयुमि, बाबा पंहिंजी ज़िंदगी जो को यादगार लम्हो, को वाक़ियो, का ज़िंदगी जी ॻाल्हि का ॿुधायो। पहिरीं त बाबे मूं ॾे निहारियो ऐं कंधु हेठि कयईं। मूं चयो, बाबा मूं कुझु अर्ज़ु कयो। आख़िरकार बाबे वराणियो त मूंखे ख़बर आहे त तूं मूंखे न छॾींदे, तंहिंजे करे मां तोखे हिकिड़ी ज़िंदगी जी यादगार ॻाल्हि ॿुधायां थो। बाबे चयो त मुंहिंजे घर जे भरिसां हिकु झूपड़ी हुई। उन झूपड़ी में सच नाले को रहंदो हो ऐं हमेशह उहो अकेलो हूंदो हो, उन ॾे केरु वेंदो कोन हो, पर मां कॾहिं कॾहिं उन ॾे लड़ी वेंदो हुउसि। मुंहिंजी उन सां कचहरी थींदी हुई ऐं पोइ 2-3 ॾींहं मां ॻोठ खां ॿाहिरि निकिरी वियुसि। वापसि जेॾी महिल आयुसि त दिलि चयो त मां सच जी झूपड़ी मां थींदो वञा। जीअं जो सच जी झूपड़ी में अंदरि आयुसि त ॾिठुमि त सच मोह पियो हो, सच इंतकाल करे वियो। मूंखे अहसासु थियो, मूं ॻोठ जे माण्हुनि खे ॿुधायो त सच गुज़ारे वियो आहे। उन जे कफ़न दफ़न जो बंदोबस्तु कयो, पर ॻोठ मां को बि माण्हू सच जे कफ़न दफ़न लाइ शामिलु न थियो। आख़िरकार राति पइजी वई ऐं मां इंतज़ारु कंदो रहियुसि, निंड बि न पई आई। ईअं आधी राति जो सच जी झूपड़ी में शोर अचणु लॻो ऐं उन शोर खे ॿुधुमि त सही, पर दिलि न झलियमि, वेठो रहियुसि। जीअं थोरी सुबुह थींदी वई त सच जी झूपड़ी ॾे मां हली आयुसि। अचे ॾिठुमि त सच त कोन हो, पर उन जा हॾड़ा हुआ ऐं उन जे मांस जिस्म ते बिल्कुलु कोन हो। लॻे पियो त के अहिड़ा जानवर आया जेके सच जो मांस खाई विया। बाक़ी हॾड़ा बचा। उहे हॾड़ा मूं चादर में ॿधी हिकिड़े ॻोठ जे ॿाहिरां फिटल खूह में छॾे आयुसि। 2-3 ॾींहंनि खां पोइ सच मुंहिंजे ख़्वाब में आयो ऐं मूंखे चयाईं त तो ॾिठो त मुंहिंजो कंहिं बि साथ कोन ॾिनो ऐं कुता मुंहिंजो मांस पटे खाई विया। मुंहिंजा हॾड़ा तो खणी ऐं हिकिड़े खूह में विझी मूंखे तो दफ़नायो। मां तुंहिंजो थोराइतो आहियां, पर हिकु मिंथ कयां थो त अॼु बि मुंहिंजे नाले खे बदनाम कयो थो वञे। अॼु बि मूंखे सच करे मूंखे तकलीफ़ ॾिनी थी वञे। महिरबानी करे माण्हुनि खे रोक त सच त वॾो ॾोहारी आहे, हाणे त उनखे बदनाम करण खां बचायो। दोस्तो, बाबो ॿुढड़ो इहा ॻाल्हि करे रोअणु लॻो ऐं मां परचाइणु लॻुसि। बसि हुन जी ज़ुबान ते सिर्फ़ु इहे लफ़्ज़ हुआ त सच वॾो ॾोहारी आहे, सच वॾो ॾोहारी आहे, सच वॾो ॾोहारी आहे।